बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। तो दोस्तों, नए लेसन के साथ एक बार फिर आपकी खिदमत में हाजिर हैं और सलाम पेश करते हैं और आप सबको चैनल पर वेलकम और खुश आमदीद भी कहते हैं और उम्मीद करते हैं कि आप अल्लाह के फजल व करम से बिल्कुल खैरियत से होंगे। आज के लेसन में हम मुख्तलिफ़ वर्ड्स और उनका जुमलों में इस्तेमाल इंशाअल्लाह हम सीखेंगे। तो आगाज़ करते हैं। आर्या हवा, आर्या हवा। Mangiamo in aria aperta, खुली फ़िज़ा में खाते हैं। Mangiamo खाते हैं in aria aperta, खुली फ़िज़ा में यानी बाहर जाके। Forza ताकत, forza ताकत। Tua forza è in tua mano, तुम्हारी ताकत तुम्हारे हाथ में है। Tua forza è in tua mano, तुम्हारी ताकत तुम्हारे हाथ में है। फिर आता है stanza, कमरा। stanza कमरा। Tua stanza è calda, तुम्हारा कमरा गर्म है। Tua stanza è calda, तुम्हारा कमरा गर्म है। या आप ऐसे भी कह सकते हैं questa stanza è illuminata, ये कमरा रोशन है। Questa stanza è illuminata, ये कमरा रोशन है। Illuminata रोशन है यानी इसमें बहुत रोशनी है। फिर आता है gente, लोग। Gente लोग। La gente sono in fretta, लोग जल्दी में हैं। La gente sono in fretta, लोग जल्दी में हैं। फिर आता है colore, colore रंग। colore रंग। colore nero ti sta bene, काला रंग तुम्हें अच्छा लगता है। colore nero काला रंग ti sta bene तुम्हें अच्छा लगता है, तुम्हें सूट करता है। ora, ora वक्त या घंटा। वक्त को भी कहते हैं, घंटे को भी कहते हैं। के ora è, क्या वक्त हुआ है, क्या बजा है। के ora è। इसके अलावा dopo un'ora di chiamo, dopo un'ora ti chiamo, एक घंटे बाद मैं तुम्हें कॉल करता हूँ, तुम्हें बुलाता हूँ। dopo un'ora ti chiamo, तुम्हें एक घंटे बाद मैं कॉल करता हूँ। paese मुल्क, paese मुल्क इलाका। tutto il mondo è un paese, सारी दुनिया एक मुल्क है। आप ऐसे भी जुमला बना सकते हैं tutto il mondo, सारी दुनिया è un paese, एक मुल्क है। parola लफ्ज़, इसकी जमा है parole, अल्फाज। tue parole sono preziose, तुम्हारे अल्फाज कीमती हैं। tue parole, तुम्हारे अल्फाज sono preziose, कीमती हैं यानी तुम्हारी कही हुई बातें अच्छी हैं, कीमती हैं, ज़बरदस्त हैं। mattina सुबह, mattina सुबह। ogni mattina vado in bicicletta, हर सुबह मैं साइकिल पर जाता हूँ। ogni mattina हर सुबह vado in bicicletta, साइकिल पर जाता हूँ, साइकिल की सवारी करता हूँ। या एक और लफ्ज़ भी आप इस्तेमाल कर सकते हैं, एक और जुमला in mattina lavoro in buca, सुबह का वक्त कीमती होता है। in mattina सुबह lavoro सोना होता है। in buca मुंह में सोना होता है यानी सुबह का वक्त, सुबह का टाइम कीमती होता है। उसके बाद आता है sviluppo, तरक्की। sviluppo तरक्की। tuo paese è in sviluppo, तुम्हारा मुल्क तरक्की कर रहा है, तरक्की की राह पर गामज़न है। tuo paese è in sviluppo, तुम्हारा मुल्क तरक्की कर रहा है। फिर आता है domanda, सवाल। domanda सवाल। posso fare una domanda, क्या मैं एक सवाल कर सकता हूँ। posso fare, क्या मैं कर सकता हूँ। una domanda, एक सवाल यानी क्या मैं आपसे कुछ सवाल कर सकता हूँ, कुछ पूछ सकता हूँ। फिर आता है giorno, giorno दिन। buongiorno अच्छा दिन। सलाम के लिए भी आप इस्तेमाल कर सकते हैं और यही सलाम के लिए इस्तेमाल होता है buongiorno अच्छा दिन। paura डर खौफ, paura डर खौफ। lui ha paura di morte, उसे मौत से डर लगता है, वो मौत से खौफज़दा है। lui ha paura di morte। फिर आता है domenica, इतवार। domenica इतवार। domenica passa subito, इतवार जल्द गुज़र जाता है।
domenica passa subito, اتوار کا جلد گزر جاتا ہے، یعنی چھٹی کا دن بہت جلد گزرتا ہے۔ پھر آتا ہے ایرورے، غلطی۔ ایرورے غلطی، جسے ہم انگلش میں مسٹیک کہتے ہیں۔ نان commettere errore، غلطی نہیں کرنی۔ نان commettere errore، غلطی نہیں کرنی۔ commettere ہوتا ہے کرنا، کوئی چیز سر انجام دینا۔ commettere errore، غلطی نہیں کرنی۔ padre، والد، جسے ہم پاپا بھی کہتے ہیں۔ mio padre si chiama، آگے جو بھی ہے نام اسے کہہ سکتے ہیں، میرے والد کا نام یہ ہے۔ اس کے بعد ہے مادرے، والدہ۔ مادرے، والدہ۔ mio madre è insegnante، میری والدہ استانی ہے۔ insegnante استاد یا استانی، مذکر اور مؤنث دونوں کے لیے یہ استعمال کیا جاتا ہے۔ fiducia، اعتبار، اعتماد۔ fiducia، اعتماد، جسے انگلش میں ٹرسٹ کہتے ہیں۔ non ho fiducia in tuo amore، تمہاری محبت کا مجھے کوئی اعتبار نہیں۔ non ho fiducia، مجھے کوئی اعتماد نہیں، کوئی اعتبار نہیں۔ in tuo amore، تمہاری محبت کا، تمہاری محبت میں۔ cosa، cosa کا مطلب ہوتا ہے کیا۔ cosa hai nella tua buca، تمہارے منہ میں کیا ہے۔ cosa hai nella tua buca، تمہارے منہ میں کیا ہے۔ cosa hai، کیا ہے، nella tua buca، تمہارے منہ میں۔ اس کے بعد ہے tavolo، میز۔ tavolo، میز۔ telecomando è sul tavolo، ریموٹ میز پر ہے۔ telecomando، ریموٹ è sul tavolo، میز کے اوپر ہے، میز پر ہے۔ ایک اور لفظ ہوتا ہے tavola، tavola calda، اس کا مطلب ہوتا ہے گرم کچن، گرم کھانا۔ tavola calda، گرم کھانا، گرم کچن۔ اس کے بعد ہے terra، زمین۔ mia terra è molto ricca، میری زمین بہت زرخیز ہے۔ mia terra، میری زمین è molto ricca، بہت زرخیز ہے۔ ریکا کا لفظی مطلب ہوتا ہے امیر ہونا۔ لیکن یہاں زمین جو ہے یہ امیری کے زمرے میں اس طرح استعمال ہوتی ہے کہ وہ بہت زرخیز ہے۔ cielo، آسمان۔ cielo، آسمان۔ il cielo è coperto con nuvole، آسمان بادلوں سے ڈھکا ہوا ہے۔ il cielo è coperto، آسمان ڈھکا ہوا ہے، con nuvole، بادلوں سے، آسمان بادلوں سے ڈھکا ہوا ہے۔ viaggio، سفر۔ viaggio، سفر۔ faccio un viaggio di Firenze، میں فیرنزے کا سفر کرتا ہوں۔ faccio un viaggio، سفر کرتا ہوں، di Firenze، فیرنزے کا، میں فیرنزے کا سفر کرتا ہوں۔ testa، سر۔ testa، سر۔ ho sempre mal di testa، مجھے ہمیشہ سر کا درد رہتا ہے۔ ho sempre mal di testa، مجھے ہمیشہ سر درد رہتا ہے۔ legge، قانون۔ legge، قانون۔ nuovo legge è rigido، نیا قانون سخت ہے۔ rigido، سخت۔ nuovo legge، نیا قانون è rigido، سخت ہے، یعنی نیا قانون سخت ہے، اس میں کوئی سہولتیں وغیرہ میسر نہیں ہے۔ تو دوستو یہ تھا آج کا لیسن، امید کرتے ہیں کہ آپ نے اس سے بہت کچھ سیکھا اور سمجھا ہوگا۔ ویڈیو اچھی لگی تو لائک اور شیئر لازمی کریں، اور نئے دوست سبسکرائب بھی لازمی کریں۔ ملتے ہیں نئی ویڈیو، نئے لیسن کے ساتھ، نئے جذبے کے ساتھ۔ تب تک کے لیے آپ سے اجازت چاہیں گے۔ اللہ حافظ، یہ ایریویدرچی۔